राम राम सबको। सब कैसे हो? बढ़िया हो? मैं भी ठीक हूँ। तो भाई राजस्थानी बातां, तो आज मेरे दिमाग में एक बात आई है, वो मैं दिन में टाइम भी नहीं मिला और अभी मैंने वीडियो डाली है डांस की, तो कैसी है आप लोग कमेंट करके ज़रूर बताना। तो भाई आज मेरे दिमाग में बात ये आई है कि कुंभ राशि, मेरी कुंभ राशि है और कुंभ राशि है, मैं मेरा जानती हूँ भई कुंभ राशि वालों को गुस्सा तो ज़्यादा ही आता है। मेरे को गुस्सा बहुत आता था शुरू में, गुस्सा आता था, अभी भी आ ही जाता है। जो स्वभाव है वो स्वभाव कोई जाता नहीं है, तो गुस्सा आ ही जाता है अभी भी। पर गलत ये है कि गुस्से में कुछ भी बोल देते हैं, फिर पछतावा होता है, फिर पछतावा होने से क्या फ़ायदा? कुछ फ़ायदा नहीं है। तो मैंने तो भाई यही सोचा है पहले भी, जैसे मेरी शादी हो गई थी, मैं 16 साल, पता नहीं, 16 साल 2 महीने से कम थी, 16 साल 50 दिन ऐसे कुछ की थी, तब मेरी शादी हो गई थी। तो मेरी एज कोई ज़्यादा थोड़ी नहीं थी भई, समझ तो उम्र के हिसाब से ही आती है ना, जितनी एज होएगी उतनी समझ आती है। अब 10 साल के बच्चे को 10 साल की समझ होती है, 5 साल को 5 साल की समझ होती है, 15 साल की 15 साल की समझ आएगी। और 25-30 साल की लेडीज हो, जेंट्स हो, उसमें आनी होती है, वो मेरे हिसाब से समझ आ जाती है। पर फिर भी मैं कहती हूँ नहीं आती। क्यों नहीं आती? कि आजकल शादी लेट करते हैं। शादी लेट करते हैं तो ससुराल जाएगी, आएगी, कुछ चीज़ें देखेगी तो उसको समझ आएगी भई। एक बार गलती भी, मेरे से भी बहुत गलतियाँ हुई है, फिर वो बात कोई सामने आती है तो भाई अपन कहने को मुंह से कुछ भी कह देते हैं, पर मन में होता है ये अब नहीं करना चाहिए, अपनी तो गलत बात चल गई ससुराल में ना। तो ऐसे तो कुछ समझ शादी के बाद में टाइम लगता है, साल ही लग जाते हैं, बाद में आती है ना। तो कुंभ राशि वाले के लिए मैं ये कह रही थी भाई, गुस्सा, मेरे को भी गुस्सा बहुत आता था। मैं क्या साहब जी के शुरू में ऐसे साहब जी कोई सामने जवाब देते, फिर मेरे को पछतावा भी होता, भाई पति देव जी के सामने नहीं बोलना चाहिए। पर साला स्वभाव कुंभ राशि, मेरी कुंभ राशि और मैंने कुंभ राशि वाले कुछ जनों को देखा भी है, कुंभ राशि वालों को गुस्सा आ जाता है ना, पता नहीं चलता क्या कर दिया, और फिर गुस्सा शांत होता है ना, तो बड़ा पछतावा होता है कि भाई ऐसा कर दिया। और फिर उनके सुधार की, भाई औरों को तो मैं नहीं कह सकती, मैं तो ना फिर उसको सुधारने की कोशिश करती हूँ, भाई ये गलत कर दिया, ये गलत कर दिया, ऐसे सुधारने की कोशिश करती हूँ। तो मैं तो भाई ये देखो बता रही हूँ ना, 16 साल से थोड़ी सी हुई तो शादी हो गई। फिर शुरू में ससुराल में भैंसें वैंसें थी तो काम वाम करती, बिजी रहती। फिर साहब जी नौकरी करते तो इनके साथ रहने लग गई। अब खाली दिमाग शैतानी का घर। अब पीयर में तो नणंद, जिठानी, सास और ये वो भाई रहेगा। कोई अच्छे होते हैं, कोई बुरे होते हैं, सबका स्वभाव एक जैसा नहीं होता। अब पति देव जी को टक टक, किच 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 किच, कच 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 पति देव जी के साथ करते रहे, गलत है। पति देव जी क्या करे? माँ को मारे या बहनों को निकाले या भाई को निकाले या भाभी को निकाले या भतीजे को निकाले या भतीजे, पति देव जी देखो किसी का नहीं, वो भी मजबूर है। पति देव जी को क्या बोलते नहीं है? बहनें भी बोलती है, भाभी भी बोलती है, माँ भी बोलते, बाप भी बोलते। और फिर वाइफ आ जाती है, लुगाई भी, मैं राजस्थानी में बात करती हूँ, तो लुगाई तो चूंट चूंट के खावे, थारी माँ इयां कह दियो, थारी बहन इयां कह दियो, थारी बहन इयां कह दी, इयां कर दियो, बियां कर दियो, थारी बहन बा मेरी फोटो क्यों घाली, और थारी बहन मने इयां कह दियो, बा फलानी चीज थारी बहन ले आई लागे, ऐसी बहन चाहे की ना करो भले। पर भाई पति देव जी के करे? पति देव जी ना तो देखो बहना ने गलत कह सके, और जे गलत कहवे तो बिन पति देव जी ने फांसी। दूसरा लोग कह दी चूतिया, बहना ने तो इयां कह दियो, माँ ने तो इयां कह दियो, भाभी ने तो इयां कह दियो। तो ई वास्ते भाई पति देव जी मजबूर होवे। तो भाई मेरे सागे इयां ही बताऊँ, छोटी उम्र में और एक परिवार हूँ दूसरे परिवार ने समझणो बहुत दोरो। मेरे ससुर हो कोनी, सास ही मेरी ठीक ठाक ही, इतनी तेज भी कोनी, ठीक ठाक ही भाई, सास जिसी भी की होतो कोनी होतो, ठीक है, वा आपको टाइम पास करती। तो फिर भाई मेरो तो, मेरे की है, हाँ, मेरे अभी बड़ा वाला बच्चा 20 साल से ऊपर है, पर उससे पहले मेरे तीन बच्चे रहे नहीं, भगवान ने छोड़े नहीं, हुए गए, हुए गए। तो अब पता नहीं भाई, वो टेंशन से हुआ या वो बच्चे मेरा अधूरे पूरे चले गए, मेरा जी उठने लग गया। जी लगता नहीं, काम करने का मन होता नहीं, रोऊं, रोऊं और रोऊं। बेचारे साहब जी ट्रेन की ड्यूटी करके आए, इनको जी को कलेश। फिर देखो, मैंने थोड़े दिन में दिमाग लगाया, नींद मेरे को पूरी पूरी रात आती नहीं। और ससुराल पीर की देखो टेंशन है, मेरे को भी थी, सबको ही होती है। देखो, ये ज़रूरी नहीं है ससुराल की टेंशन रहती है, पीर की भी बहुत सारी टेंशनें होती है। तो वो रहती। फिर भाई मैंने तो देखो स्वेटर बनाने नहीं आती, स्वेटर बनानी सीखी। रात को साहब जी पास में सोए रहते, ये बेचारे गाड़ी से हारे थके आते, मैं धीरे से उठ के स्वेटर बनाती रहती, नहीं नींद आती। थालपोस क्रोशिया का काम सीख लिया, वो बनाती रहती। और कुछ जैसे कनारी गोटे का काम करती रहती, यानी कहना का बिजी रहता है ना इंसान, काम करतो रहे जणा टेंशन होवे कोनी, कम होवे। और अबार ही देखो काफ़ी टाइम मन्ने बेड रेस्ट बता राख्यो है, है नी? मतलब मन्ने गैस कने कोन जाणो, और बारे गर्मी में कोन जाणो, मन्ने बेड रेस्ट बता राख्यो भाई, एसी में रहणो है, ठंड में रहणो है, मेरे कोई दिक्कत है जदे। तो देख, अब बताओ, एसी में मैं कितीक सोऊं? मारे नींद की बीमारी तो इयां ही है, मने रात ने नींद आवे ही कोनी। मने तो टाबरपणा में ही कोनी आंती। भई टाबरपणा में पीर में मने नींद आंती ही कोनी घणा जणा। और एक मेरे पापा के स्वभाव बहुत तेज हो। और थोड़ो बहुत पापा थोड़ो बहुत यां रोळो राळो करता, गुटको भी ले लेंता और शाम के टाइम में तो मने सहन कोनी होतो, मेरो जी उठतो। जी उठतो जणा मेरे टाबरपण में मने रात नींद कोनी आती। और अब तो मैं 50 के सारा आ रही हूँ। अब मने बेड रेस्ट बता राख्यो तो भाई मने रात और दिन बताओ, एसी नीचे कितीक सुती रूं मैं? और न सुते रो, कणाई सासरे की बात दिमाग में आवे, कणाई पीर की आवे। वो मारो बेटो हंसे जी, मम्मी घोड़ा ने काठा बांध ली। मेरा घोड़ा तो कणाई सासरे जावे, कणाई पीर जावे, कणाई नणंदां के जावे, कणाई जेठूतियां के जावे, कणाई बहनां के जावे, कणाई भाइयां के जावे। वो घोड़ा बाजे यानी चिंत्या होवे। भाई आच्छी, कणाई आच्छी बात दिमाग में आजे, कणाई बुरी आजे, कणाई माँ की आजे, कणाई पापा की आजे। तो मैं तो देखो बताऊं नी, ब्याह करियो जणा मेरा तीन टाबर लग्या कोनी, तो मैं चिंत्या में ही रहती, सागे रहती, वा काम कितो को, तो मैं नी स्वेटर दरी बहुत घणी बनाती, स्वेटर, बड़ी स्वेटर मैं 4 दिन में बना देती। मेरे काका ने, दादा ने कट्टा भर भर ल्यांती। बच्चा का ऊन का सूट, मेरा टाबरां का के और मेरी माँ कने पड़्या होला पुराना कित्ता ही। अर यां काम लागी, दरियां भी घणी बनाती, धागां की और कातरां की दरियां और माथा पच्ची करूँ करती, कई कई चीज तो आंती कोनी, बनाती अधेड़ती, बनाती अधेड़ती, पर इयां है कि ब्यूं है नी, दिमाग खराब कम होतो। मेरे तीन तीन टाबर गया, मैं तो पागल हो जाऊँ यार। और मेरो आदमी सीधो साधो, मैं तो सच्ची पूर चुगती फिरती। ये तो भाई मेरा आदमी बहुत चोखो है, मेरा आदमी को एक पल को बदलो कोन तार सकूँ। दूसरी बात, मैं भी दिमाग लगाती रही भई आपणो शरीर इसो है तो आपां ने इयां रहणो चाहिए। तो पहली मैं बियां बिजी रहती, और अब देखो मने बेड रेस्ट वाली बात मैं बीचे बीचे छोड़ूं, बीचे बीचे मैं और टोंट मारती रहूं, याद आ चीज। तो अब किया मने बेड रेस्ट बता राख्यो है, अब बेड रेस्ट कितो करूं मैं? तो देखो मैं नी थारे सामने पहली डांस की वीडियो कुछ दिन मने मना हो तो मैं डांस वाली वीडियो कोन बनाई। अब मैं डांस डूंस की वीडियो बना के डालण लागी, जिस्यो भी मने आवे है, मेरो इतिहास है, मेरा पोता पोती, बेटा, भाई एक दिन संसार में आया तो जासी, देखसी जरूर, कोई जरूरी कोनी मैं यूट्यूबर बन जाऊं बड़ा, वा कोई जरूरी कोनी, नी। तो डांस की वीडियो, शॉर्ट वीडियो, राजस्थानी बातां, जिस्यो भाई मैं रेवां, म्हारे सागे के के होवे, तो ए बातां, राजस्थानी बातां। अब राजस्थानी बात, अब देखो, मने नॉलेज होयो, मैं नी हर किंगी वीडियो घाल देती। भाई हर किंगी किंगी परिवार की, और सुना सुना गाना लगा लगा के घालती। तो मने इतो बड़ो ओळबो मिल्यो कि म्हारी वीडियो, म्हारी फोटो अब की अब काटो, मने ढूंढ ढूंढ के काटणी पड़ी। और काटणी पड़े भाई, कोई न कौन सो, मैं तो करियो राजी होसी। मैं तो भाई सुना सुना गाना लगा और सुनी सुनी वीडियो लागी नी, गाना लगा लगा और व्हाट्सएप स्क्रीनशॉट ले के घाल दी। और मेरा जी ने होगी अद्दे, और इन्ने मैं होगी बीमार, तो मैं भाई ढूंढ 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 काटी। और फिर मैं कह्यो भाई और कोई है तो मने भेज दे, मैं काट दे। क्यों कोन काटां, आग लग जचगी की गई। और घणा ही और किंगी भी भाई मेरे जे मेरी आईडी में किंगी वीडियो है कोई कटाणी चावे, मैं भाई घाल तो दूँ, मेरी साथणा गी, सहेलियां गी, परिवार गी, मन चोखी लागे नी, मैं कोई विरोध कोनी घालूं, मैं गाणो लगा लगा घाल देती। अब तो फेर ही ध्यान, अभी घाल ही देऊँ कुछ तो, या जाणो घाल देऊँ तो अपन की कोनी कहे, पण फेर ही कोई भरोसो कोनी भाई, दूसरे की वीडियो नहीं घालनी चाहिए, है नी? तो फेर भी भाई किंगी वीडियो है, फोटो फाटो कोई मेरे आईडी में घालेड़ी है तो भाई मन भेज दिया, अर मैं हाथों हाथ काट दूँ बा। नी तो भाई ई वास्ते मैं बिजी रहूँ। देखो, बिजी रहूँ नी जणा मेरे चिंता भाई, इयां तो देखो होई बात की दुख तो होई है, दुख वाली बात को दुख होवे और खुशी वाली को खुशी होवे। इयां तो के मरेड़ा थोड़ी हाँ, जीवता, पण फेर भी की कम होवे। हाँ, बिजी रेवा नी जणा। जद मैं तो भाई लागी रहूँ, कोई भगवान की वीडियो, कोई की कोई वीडियो, और काम जितो बता रख्यो बीं हूँ ज्यादा ही करूँ। मन डॉक्टर तो रेस्ट कह रख्यो है, पर मेरो रहीजे कोनी। मैं नी आँख मीचो पड़ी रहूँ, आलस आवे और मन्ने मेरो आपको ठा है, मैं जे उठ जाऊँ नी, बो करूँ, बो करूँ, बो करूँ, मेरो काम करनो बहुत जी करे। कई कई तो घर की झाड़ू ही काढ़े कोनी भाई, कठ क्यों रही जा, मेरे तो इयां रे आज झाड़ू कोनी काढ़ी। जे सुबह उठ के काम वाली, अब मैं ऐसी कामल ओढ़ा, मैं कूँ बासी कामल एक बार समटनी जरूरी है। अब मेरे सरधा कोनी तो मैं टाबरां को एकर एकर समट दिया करूँ, बाकी तो अब मैं 24 घंटा सुती रहूँ तो सुती रहूँ, पण मन्ने नी कई कई काम मन चोखा कोनी लागे। तो मैं भाई कहती मेरू नहीं हुआ तो घर का ने कहती रहूँ। तो भाई मतलब कुंभ राशि के मेरो कहण को मतलब वही है कि जरूरी कोनी भाई, हाँ, आ बात भी है, कोई जरूरी कोनी वीडियो ही बनाओ, डांस करके घालो, कोई जरूरी कोनी। पढ़ाई करने वालो पढ़ाई, चाहे कुंभ राशि और चाहे कोई हो, पढ़ाई वालो पढ़ाई में लाग्यो रो, कोई टेंशन कोनी हुए। कोई सिलाई करे तो सिलाई में लाग्यो रो, कोई टेंशन कोनी हुए। कोई और बिजनेस करे तो भी बिजनेस में लाग्यो रो। रात ने कम नींद आवे तो मत को पढ़ने वालो रात ने ही पढ़ता रो। साले नींद कितनी कोनी आसी, एक दिन पढ़ो, 2 दिन पढ़ो, 3 दिन पढ़ो, चार, आखिर आसी। मैं तो यही करूँ, मेरे ज्यादा चिंता चिंता हो जे नींद ना आवे नी, मैं तो रात ने ही लगी रहूँ। मन सिलाई को भी काम आवे, अब तो मन मना करेड़ो है। मैं तो नी रातों रात ब्लाउज, पेटीकोट, फॉल रातों पूरी रात लगा लेती। छोटा टाबर होता नी मेरा, ओले सी साहब जी कने सुआ देती। और पूरी रात मेरे नींद वाली बचपन ही दिक्कत है। नींद वाली बताऊँ, मेरे भय पड़ेड़ो है। मेरे पापा को के एक स्वभाव हो तेज है, रोलो रोपो करता नी। मेरे टाबर तो बड्डी बड्डी मैं ही हुआ, और मेरे पापा को बहुत कड़ो स्वभाव हो। मन्ने के नींद आवे कोनी। मेरे थोड़ सो की कोई बात हो जे नी, मन नींद आवे कोनी। भाई म्हारे साहब जी तो देखो घणी चिंता करे, कोई बात इन ना को, और पूरी रात कौन सोची, इन की ना को। पर और कोई को सोचे, को माँ बाप सोचे, कोई सासू ससुरा सोचे, कोई कौन सोचे। देखो जिकी आंगली पीड़, आदमी मेरो चोखो है, चोखो नहीं हो तो आदमी कह दे, ल्याई बीमारी, तेरे माँ बापा घर की बीमारी, मैं के करूँ, यही कह दे। पर भाई मेरो आदमी को कहे नी, आदमी तो मेरो बहुत ध्यान रखे है। मन यही कहतो रे, संतोष ध्यान राख, कोई कोनी हाल करे। संतोष ध्यान राख, ना मन कठे जान दे, कठे ना जाए करके लोग मतलबी है के कठे तू तो इतो करे, मन कहता रहे हमेशा, तू कितो कितो करे। आंगी आपकी मानती नी म्हारे साहब जी की तो ही कहता, तू क्यां में करे इतो के। धन तो के छोटी अब भाई बीनणी माग पंती की बा ले रखी है। तो मना मैं कहती ना भाई जन्म दियो है थारी माँ है ना भाई, या ना को ना मको। मैं मेरे सासू ने भगवान समझती भाई। मैं लास्ट के मांय थोड़ो ज्ञान हो गयो नी, मैं मेरे सासू ने जियां जन्मते टाबर ने कियां नुआवे सै कपड़ा तार जियां नुआती। और वास्तव में मैं खुश बहुत होती, मैं झूठ कोन बोलूं, मैं खुश होती। मैं किस्मत आली हूँ, मेरी सासू पीली बंगा, मैं बीकानेर, मेरी सासू मेरे कन आगे महीना महीना रह गए जन से मैं किस्मत आली हूँ, मने सेवा मिली है, मने सेवा, और वास्तव भाई सेवा का मेवा भी मिलिया। मेरे किता सुख है, सह सुख है मेरे, नहीं मेरी क्या हालत होती आज। अने पीर सासरा वाला कोई नहीं हाल, पीर सासरा वाला तो मेरे लिए सुख ने देख के भले ही दुखी हो जे। अरे कुण करे, मैं कहूँ फोन ही कोई करे नी, माथो मारण ने करे, लड़ाइयाँ करने करे सच्ची जी। अरे वीडियो भी एक दो वीडियो शुरू शुरू में तो मने वीडियो खातर ही टोका टाकी, चाहे नाम लेके ना बनाऊँ और चाहे नाम लेऊँ तो की भी मेरो बड़ोड़ो भाई है, वो मेरो केड़ो मन है, तो मैं दीपू नाम लेके वीडियो बना दी। भाई मेरे दीपक भाई बहुत अच्छो है। तो बिंगी कई जणा जलन होगी कि नाम लेके वीडियो, तो अच्छे ना अच्छो केसिया, माड़े न माड़ो केसिया। हाँ, कोई जोड़ के तो कहाँ कोनी। और बस पड़ता किंगी वीडियो घाला सुना सुना गाना लगा के सुना सुना अति करे जणा बिंगो नाम ही लीजे। जणा मैं शुरू शुरू में तो पांच सात वीडियो की है, एतराज कोई करियो कि इसी वीडियो क्यां बणी, तो मैं काट भी दी, पर अब कोनी काटूं। अब मैं कियो आंगो की है, जदी ज्यादा केड़ो माना नी, ज्यादा अति करे। भाई मैं काल वीडियो घाली के भाई बस बढ़ता बहना ने पीर में कोई पांती कोनी ले। अर जद भाई भुजाई माँ बाप अर घर में ही कोनी बड़न दे, कळे ही कळे करे, 30-30, 40-40 साल हो जे ब्याह ने, जणा बहना को रस्तो कठे, फिर बहना कित्तीक टेंशन करे, कित्तीक लड़ाई करे बहना। अर किताक भाई भुजाई ने मनावे, अर किताक माँ बापा ने मनावे, अर किताक काका बाबा ने मनावे। मैं तो कहूँ भाई माथापच्ची साल का साल निकल जाए नी, 20-20, 30-30 साल। जदी मैं काल वीडियो घाली, भाई आपको हक ले लेवा, राड़ ना बाड़ अच्छी हुए। तो गांव तो देखो बहन बेटी कोई आपको छोड़े कोनी। भाई भुजाई नी बड़न दे तो आपको हक लेड़ो हुए, एक कमरी हुए तो बीम जार बड़ तो जे, आपका गांव गांव तो मन की करी हुए। चाहे सिटी में हुए, चाहे शहर में हुए, कठे ही हुए भाई, अड़ोस पड़ोस तो मन की करी हुए। कई कई भाई भुजाई सही होवे, जिका देख के राजी को होवे नी, बिना मतलब। अरे नणदा फोन ना करे नी, ना फोन नणदा करे, ना उठावे तो ही लड़ाई करने फोन करे। बताओ, नणदा आंख्या देखे कोनी सो। अरे थाने अच्छी कहनी, माड़ी कहनी, पर जमानो है, एक घर की बात कोनी, या तो सारे ही घर की बात। बीच बीच में टोंट मारूं, मने याद आ जाए जिया जिया। बाकी तो मैं बिजी रहने की बात कहूँ। भाई बिजी रहो, पढ़ाई में रहो, सिलाई में रहो, गोटा पत्ती में रहो। जिका आदमी नींद कम आवे, जिका के चिंता ज्यादा होवे नी, वो काम करो ज्यादा हूँ ज्यादा। चाहे गाया भैंस्या को करो, चाहे खेत बा ल्यो, खेत को कर ल्यो। मेरे नी नींद आलो बड़ो दुख है। मैं पीर में नी खेत में बहुत काम करती। 4 बजे उठ के रात की 9-9, 10-10 बजे आती और म्हारे गांव में लागती रामलीला। से देखण जानता मैं फिरोकड़ी और ही सागे। मने भेजता कोनी घर का। तो मैं सारा दिन खेत में गुआर पाटती, मने नींद कोनी आती। पग दुखण लाग जाता, रीड़ा चाल जाता, पर मने नींद कोनी आ। मेरे नींद आलो बड़ो दुख है। अभी कोनी आवे मने नींद, ना सीन तो मने ना ही आवे मने नींद। पर भाई मैं लागी रहूं काम। हो रे हारे, पहले तो भाई करती, क्यों को झूठ बोलूं, पहले पहले तो नी रोण लाग जाती, बावली सी फिरण लाग जाती, बापड़ मेरा आदमी ने परेशान करती, हो रे नींद कोनी आवे, कि गोलियां लेती, गोलियां मेरे कन करी कोनी जावे। जद मेरे कोई गड़बड़ हो जी नी, मने ज्यादातर तो के मने कोई बिना फालतू कोई की कह दे नी, मने रीस बहुत आवे फिर भी बात की। मेरे एक ही चट्टी है भाई, जदी तो कोनी मेरी राशि है कुंभ। मने हक की तो कोई बात कह दे नी, मैं कह दूं भाई गलती होगी। अब बिना हक की मैं आगले को इत्तो करूं, फेर मने लड़ाया करन खातर फोन करे, मेरी पीठ पाछे बुराइयां करे, सफा झूठी करे, जण बी बात की मने रीस आवे। फिर रीस के मैं फिर बी बात को मने रीस हूं ज्यादा तो मने रोज आवे। अब स्वभाव है, के करां, स्वभाव ने कठे छोड़ गया वहां तो। बाकी तो हर और भाई राम जी कृपा, मैं तो के कथा कुथा मैं ज्यादा जाऊं और कथा कुथा ज्यादा सुनूं और करूं, जण मेरे तो भाई बहुत ही कृपा है मेरो। अब मेरी चिंता भी आ साला में कम ही होवे, नींद तो केड़ा कोनी आवे, पर नींद ना आओ भले। कथा कुथा, मन में विचार, मंत्र, फलाण ढिकड़, अब मैं भगवान की कृपा हूँ घणो ही कुछ मेरे ज्ञान में हृदय में आ रहे है, तो बे चीजें ही कोनी उड़े। अब नींद नहीं आवे नी, तो मैं सुती सुती बे चीजा मेरी करती रहूँ, कोई मंत्र, कोई जाप, कोई और, कोई कथा को, कोई और। तो म्हारो वो छोटो बेटो शौक करे, मम्मी, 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 तो मैं कुछ करती रहूँ तो बोलो, हाँ, मम्मी की न की करे, मम्मी कथा में की सुन गया आई है, मम्मी के दिमाग में आए। तो भाई भगवान की बाबा की कृपा है, सीताराम जी की, सतगुरु भगवान की, सतगुरु भगवान की जय। प्रणाम करूँ मैं तो सतगुरु भगवान ने बार बार। तो भगवान की कृपा हूँ अब मेरे बिया देखे तो बा चीज कोनी, बाकी हो ही है देखो। और मेरे तो इयां रह गई नी कि मेरो आदमी सीधो साधो, सारी जुम्मेवारी मेरो, मेरा आदमी ने बिना फालतू कोई कह दे मने रीस आवे। मेरा आदमी, अब मेरा आदमी सीधो नी, मान सम्मान कोनी करे। मेरा हाथा में जमीन नी, सच्ची नाम तो मैं किंगो कह लूं भाई, बालिस्टर बने, राम राम कोनी करनी चावे। मैं कह तो दूं जल्द में देख्या पड़े, थे जी तो आटो खायो नी, तो मैं लूण खागी। आज न तो कह रहे, पण सोच आई है, जना वो आदमी तो की बोले कोनी, जना मेरे देखो जिम्मेवारी है, मेरे घर की सगली आदमी सीधो साधो, जना मेरे ही जिम्मेवारी है। आ टाबर जिते न परणी छी, जिते टाबर तो मैं जी छूं, जिते भाई माँ बाप आगे टाबर, टाबर ही हुए। पर मैं नी बिना फालतू के टाबरा ने माफ कोनी करूँ, मेरी एक आदत है। मैं टाबरा ने एक ही बात कहूँ, देखो सही चालो तो बहुत कुछ है, और कालजो ही काढ़ के दे दूँ, नहीं सही चालो तो आपा छिटकाता देर कोनी लगावां नी। कोई हो भलाई, मने ई बात की, अरे कई कई जणा इतो इतो करियो और करके मने लड़ाइयां करण खातर फोन करे। बताओ, मने कोई पाणी गिलास कोनी चावे, मने बहुत ही अचूमो भी आवे, रीस आओगी फेर मने अचूमो आण लाग जे। मको देखो, मैं ही तो करियो, और मैं ही बांगो साथ दियो, और मैं ही धन खुआयो, और मेरे सागे लड़ाइयां करे। देखो, तो भाई कुंभ राशि आला ने ज्यादा रीस आवे। तो वीडियो आज बड़ी बड़ी बन गई, लेट भी होगी। भाई बिजी रहणो चाहिए, काम की हो, पढ़ाई आलो पढ़ाई करो, रात और दिन नींद की 2 दिन कोनी आ, 4 दिन कोनी आ, आखिर आसी, गायां भैंस्यां आलो गायां भैंस्यां करो, खेत आलो खेत को करो, और धंधो ने बिन की न की करनो ही पड़े। तो वो मत को बिजी रहो, बिजी रहे नी कोई बात दिमाग में कोनी आवे। तो भाई राम राम, राधे कृष्णा। इन चाहे बकवास मान लिया, चाहे चोखी मान लिया, चाहे राजस्थानी बातां मान लिया, कई बातां कड़वी है पर सच है बिल्कुल। और किन बुरी लागे तो पहले मैं कान पकड़िए माफी मांगू। तो भाई राधे कृष्णा, सतगुरु भगवान की जय, जय शंकर, जय भोलेनाथ। रक्षा करजो माँ सरस्वती, थे भली करजो सरस्वती माँ। बस समझ गया से भगवान तो इशारे भी समझ गया।